न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। आज ले आरक्षण ऊपर छत्तीसगढ़ विधानसभा के दू दिवसीय विशेष सत्र होइस शुरू। पहिलइया दिन मनोज मंडावी अउ दीपक पटेल ला देहे गइस श्रद्धांजलि। स्पीकर डॉक्टर चरणदास महंत, नेता प्रतिपक्ष अउ अन्य सदस्य मन दूनों दिवंगत सदस्य के निधन ले प्रदेश के क्षति होय के कहिस बात। भानुप्रतापपुर उपचुनाव के रण म जीत के हुंकार भरत उपचुनाव प्रभारी बृजमोहन अग्रवाल के साथ बीजेपी प्रत्याशी ब्रह्मानंद नेताम के समर्थन म निकाले गइस विशाल रैली। ब्रह्मानंद कहिस, मैं खुल के करत हंव प्रचार, दम हे त कर लेवय गिरफ्तार। राजस्थान के ताप बिजली घर ल लगातार चालू रखे बर छत्तीसगढ़ के संसाधन ऊपर बढ़त हे दबाव। प्रदेश दौरा म पहुंचे राजस्थान विद्युत निगम के सीएमडी कोल ब्लॉक के संबंध म अधिकारी मन ले करिस बैठक। सीएमडी कहिस, इहां ले कोयला नइ मिलिस त राजस्थान म 40,000 करोड़ के होही नुकसान। माउंट एवरेस्ट फतह करइया बस्तर के बेटी नैना सिंह धाकड़ ल लैंड एडवेंचर अवार्ड ले राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू करिस सम्मानित। स्मृति चिन्ह, प्रमाण पत्र समेत 15 लाख ले करे गइस पुरस्कृत। ये अवार्ड लेवइया नैना प्रदेश के हे पहली बेटी। केबीसी के हॉट सीट म पहुंचिस रायपुर के सोनाली दत्ता। 3 लाख रुपया जीत के प्रदेश के नाम करिस रोशन। कुशाभाऊ ठाकरे विश्वविद्यालय ले करे हे पत्रकारिता के पढ़ाई। अमिताभ बच्चन नाम पुकारिस त सोनाली हो गइस भावुक। बिलासपुर बिल्हा थाना क्षेत्र म सिपाही के पिटाई ले दुखी होके युवक के आत्महत्या करे के मामला अब तक नइ होहे शांत। मृतक के परिजन आरक्षक ल गिरफ्तार करे के बात ल लेके अस्पताल म जम के मचाइस हंगामा अउ शव ले जाय ले करिस इनकार। आदिवासी के बाद एससी आरक्षण म मचिस बवाल। अनुसूचित जाति के आरक्षण 16 प्रतिशत ले कम कर 13 प्रतिशत करे ल लेके अनुसूचित जाति मोर्चा करत हे विरोध। बहुजन समाज पार्टी भी आरक्षण के विरोध म होय लगिस लामबंद। 16 फीसदी नइ करे म आंदोलन के दिहिस चेतावनी। प्रदेश म लगातार हाथी के मौत के सिलसिला हे जारी। बीते रात रायगढ़ जिला के कांसाबेल वन परिक्षेत्र म 11 केवी बिजली तार के चपेट म आए ले एक हाथी के होइस मौत। कांसाबेल म घूमत हे 40 दल के हाथी। रायपुर के एक निजी बैंक म कार्यरत एक युवती के ओडिशा म होइस हत्या। ओडिशा बलांगीर के कारोबारी सचिन अग्रवाल कोरबा निवासी तनु कुर्रे ले दोस्ती कर ओडिशा ले जाके हत्या कर तुरईकेला के जंगल म जलाइस लाश। आरोपी के तलाश म जुटिस ओडिशा अउ छत्तीसगढ़ police. Chhattisgarh state power distribution company ह घरेलू उपभोक्ता मन बर घटाइस अतिरिक्त सुरक्षा निधि। घरेलू उपभोक्ता के बिल म अतिरिक्त सुरक्षा निधि के राशि ल 50 प्रतिशत करे गइस कम। अब जारी करे गए राशि ले कम बिल कर सकही जमा। बिलासपुर सरकंडा थाना क्षेत्र म महात्मा गांधी के वेशभूषा म शराब दुकान हटाए के मांग ल लेके भूख हड़ताल म बइठे समाज सेवी युवक संजय आयल सिंघानी ऊपर बाइक सवार युवक बेल्ट ले करिस हमला। आक्रोशित मोहल्ला वासी मन जम के बवाल करत युवक के करिन पिटाई। कांकेर के शासकीय प्राथमिक शाला बाग डोंगरी के प्रधान अध्यापक माखनलाल ठाकुर के सेवानिवृत्त होए म धूमधाम ले देहे गइस विदाई। कार्यक्रम म बाग डोंगरी के सरपंच उमेंद चंद मंडावी अउ मदन लाल गंजीर रहिस उपस्थित। माखनलाल ठाकुर स्कूली लइका मन के उज्जवल भविष्य के कामना करत शिक्षा के क्षेत्र म अग्रणी रहे के कहिस बात। मौका म समस्त शिक्षक शिक्षिका अउ ग्रामवासी रहिन उपस्थित। Government boys higher secondary school Bilaspur Sipat NSS इकाई के विद्यार्थी मन उचभट्ठी शिव शक्ति दाई प्रांगण म एक दिवसीय शिविर के करिस आयोजन। मंदिर परिसर के सफाई करत हुए लोगन ल करिस जागरूक। पौधारोपण करत हुए प्लास्टिक मुक्त भारत बनाए के लेहे गइस संकल्प। एनएसएस के महत्व ल बतात हुए जीवन म बताए गइस उपयोगिता। प्राचार्य टी विजयलक्ष्मी ह एनएसएस के उद्देश्य ल बतात लक्ष्य साध के पढ़ाई म जोर देहे बर करिस आह्वान। मौका म सब्बो शिक्षक शिक्षिका समेत राष्ट्रीय सेवा योजना के विद्यार्थी मन रहिन मौजूद। अंबिकापुर के देवीगंज रोड म तीन लड़की मन एक लड़की के बीच सड़क म जम के करिन पिटाई। आसपास के लोगन के लगिस भीड़। एक दूसर ले परिचित चारों लड़की कोनो बात ल लेके होए रहिन विवाद। तीनों युवती जम के चलाइस लात घूंसा, जेखर बाद पुलिस ल देख होइस फरार। भारतीय सेना म अग्निवीर के नियुक्ति बर दुर्ग म भर्ती रैली के करे जावत हे आयोजन। 13 दिन तक चलइया भर्ती प्रक्रिया म पहिली दिन बस्तर, सरगुजा अउ कांकेर के अलावा दुर्ग के करीबन 10,000 कैंडिडेट्स होइन शामिल। भारतीय थल सेना म भर्ती बर रविशंकर स्टेडियम म 1 ले 13 दिसंबर तक अग्निवीर रैली के करे गए हे आयोजन। राजधानी के मंदिर हसौद इलाका म झोला छाप डॉक्टर ले गर्भपात कराए गए युवती के होइस मौत। रीवा लखोली गांव के 18 बछर के लड़की ल झोला छाप डॉक्टर अपन ही घर म 3 दिन ले रख के करत रहिस गर्भपात। आक्रोशित परिजन झोला छाप डॉक्टर तपन दास ऊपर शराब पी के गर्भपात कराए के लगाइस आरोप। आरोपी डॉक्टर, मृतिका के प्रेमी ईश्वर ध्रुव अउ माता-पिता गिरफ्तार। धमतरी कुरुद गैस गोदाम कना भखारा के एक खेत म महिला के मिलिस लाश। खेत गए मजदूर महिला के लाश देख भखारा पुलिस ल दिहिस सूचना। घटना स्थल म मिले पर्स ले मोबाइल अउ आधार कार्ड के मुताबिक कुमारी बाई गातापार भाटापारा के रूप म महिला के होइस पहिचान। फिलहाल पुलिस जांच हे जारी। रायपुर बैंक कर्मी युवती हत्या मामला के पुलिस करिस खुलासा। आरोपी सचिन अग्रवाल ल चलत ट्रेन ले दबोचिस पुलिस। बीते दिन कोरबा निवासी अपन प्रेमिका तन्नू कुर्रे के ओडिशा के बलांगीर म गोली मार के हत्या कर तुरईकेला जंगल म फेंक दे रहिस लाश। रायपुर, दुर्ग, भिलाई, बिलासपुर अउ महासमुंद के अलग-अलग जगह ले आठ नग बाइक चोरी करइया आरोपी ल करे गइस गिरफ्तार। चेकिंग के दौरान बाइक सवार खरोरा रायपुर निवासी नरेंद्र रात्रे ल धर दबोचिस पुलिस। आरोपी ले चोरी करे गए बाइक करे गइस जब्त। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।